आगी मैं। न्यूने के देखै था? यो के आणा है? काल पूरा दिन बाट देखी। फिर काल तो मेरा मामा आ गया था। आज भी 2 घंटे लेट है तू। यो ही प्यार है तेरा? कौण कह फिर मैं तेरे तै प्यार करूँ? मैं तो तेरे तै मोहब्बत करूँ हूँ। इसमें के फर्क सै? प्यार मोहब्बत तो एक ही बात सै। फर्क हो है बजरंग, शायद तन्नै कोनी बेरा। प्यार एक दायरे में करया जा है। प्यार मजबूरी कै आगै घुटने टेक दे, लेकिन मोहब्बत ना झुकण दे, ना रुकण दे। अर मैं तेरे तै मोहब्बत करूँ हूँ। जै कहंदा हो तो मैं तेरी खातर डाक मार के भी दिखा दूँ। को दिए। ले, के बात, डर गया? मैं तो न्यू सोच्या। मैं तेरी खातर दुनिया तै भी लड़ लूंगी बावळा। जो तुम ना मेरी बाहों में, मैं तो सो नहीं सकता। खुदा ने तुझको दिया मुझे, तुझे मैं खो नहीं सकता। मैंने बॉक्सिंग छोड़ दी, मेरा वजन बढ़ण लग गया। बढ़िया हो गया, ब्याह तै पहलां छोड़ दी, ना तो मन्नै घणे आदमी पिटते देखे हैं। माँ। हाँ। राम राम आंटी। राम राम बेबे। कौण है रे या? या मेरी दोस्त है माँ। या तो बहुत मॉडर्न है भाई, सिर पर चुन्नी भी कोन्या। हाँ बेटी, कम तै कम गळ में तो राख ले, भुंडी लागै सै न्यू ओड बड़ी। ए माँ, शिक्षा नै रहण दे, चाय पाणी बणा ले। चल तो बणाऊँ हूँ चाय पाणी। माँ, छोरी सै किसी की है? सुथरी है। तेरै पसंद है? के कहणा चाहवै तू? आ जा। इसका पहरान बढ़िया ना लाग्या भाई, इसनै लखण तो कोनी। पहरान तो सीख लेगी, बाकी तो ठीक सै ना। ठीक सै। माँ, माए। हाँ बेटा। बाबू कित सै? आड़ै भीतर है। बाबू। हाँ। बाबू, बजरंग तै मिल के आई मैं। फिर के कह था बेटी? न्यू कह था घर आके मेरी माँ तै बात कर लेंगे, घर बार देख लेंगे। ठीक सै जी, बाळकां की खुशी में अपणी खुशी सै और दोनों बाळकां के मन भी मिल रहे सै। बेबे, इतना तेरा ब्याह नहीं होंदा ना, इतना मिलणा कम कर दे। कोई गांव वाला देख लेगा ना, तो एक की दो बात बणा लेंगे। ठीक है तेरा भाई। ठीक सै बाबू। फिर संदीप, तड़कै चालां? चाल पड़ांगे बाबू, अर छोरा तो आपां नै देख के राख्या, आपां नै तो फॉर्मेलिटी पूरी करणी है। रिश्ता बणे रहा बाबू, अर परसों चाल पड़ांगे एतवार नै। चाल पड़ांगे। बजरंग धोरै फोन कर दिए, कह दिए हम आवांगे। कर दूंगा बाबू मैं। माँ। हाँ, आ गई बेटी? हाँ। ठीक सै। राम। राम राम बेटा। ठीक सै? मैं तो ठीक सूं, थारी सुणाओ। हम तो ठीक सां माँ। इसा के हो गया? क्यां तै कोनी मानदा वो? के बण रह्या है? के बताऊं, तू ए बूझ ले बेबे। बजरंग रे, बाहर नै आ एक बै। ले, यो आ गया, कर ल्यो बात। तो ये क्या कर देंगे फिर? तो के बात होगी, बताओगा भी? बात क्या होती, मैं कह दी उड़ै ब्याह करूंगा और किते कोनी करूं। अरे मेरी कोई इज्जत कोन्या। तो माँ, इज्जत क्या करेगी इसमें? या छोरी इतनी दूर तै पां ठा कै आई, इसकी भी कोनी मानै तू। तन्नै बुलाई है या आप तै थोड़ी आई है? न्यू बोल्ला बेबे यो, कती नी मानदा मेरी तो एक भी बात। तो ठीक बोलूं माँ, उस गेल्यां मन्नै रहणा है, ना तो इसनै रहणा, ना इसनै रहणा, ना तन्नै रहणा। क्यों, इसनै क्यों कोनी रहणा? सासू सै या, या कह रहा कद ऊपर नै पां कर जा, सारी जिंदगी तो मन्नै काटणी उस गेल्यां है। अपणी जबान पे लगाम दे ले, बाप तो अपणे सिर पे सै नी, और तू माँ नै भी ओळा बोले है। तो और के करूं, ज्ञान तो कोनी माँ नै। अरे, और बड़ा कर दिया पाळ पलोस के, आज इसनै ज्ञान कोनी। चुप रह बेटी, मन्नै क्याहें का ज्ञान कोनी। जब तै कहूँ हूँ मैं, यो मेरा कह्या ना मानदा। ठीक सै भाई, तन्नै जो करणा नै, वो कर ले। मैं तो हाथ जोड़ूं तेरे तै, भगवान बचावै मेरा इसा बेटा तै तो। फिर ये तमाशे दिखाण खातर क्यों बुलाए तन्नै? तमाशे तो तन्नै दिखा रखे निरभाग। आज होंदा ना तेरा बाप, तो तन्नै लट्ठां तै तोड़ देंदा, मन्नै तो बकस रख्या है। यो माँ सिर पे ही तन्नै चढ़ा लिया। हाँ, चढ़ा लिया। जे इतने लाड ना लड़ाओ ना, तो आज ये जुबान ना लड़ावे। इब या छोरी आ रही है, कड़ै लिकड़ के चाल पड़्या। आऊं सूं तो, चाय पाणी खातर किमे सामान ले आऊं। इसने के मतलब, कोई आओ ची कोई ना। के करण लाग रही है? बग्गू बेर खाऊं थी। हाँ, मोटापा तेरी ढाल हो रहा है इनमें। तू सारी हाण मेरे खाणा पै जली जा है। मैं न्यू कहूँ थी, पापा मान गया। कद आवै है? जिस दिन तू कहेगा, उसे दिन आ जाएगा। आज का दिन छोड़ के कदे भेज दे। ठीक सै, फिर तड़के तो शनिवार है, परसों भेज दियो एतवार नै। अभी तैयार हाँ, जी रात नै भेज दिए। क्यों था? तेरी चाल तू ही उठा ले जा। माई। हाँ। कर लो रिश्ते की बात। बजरंग बेटा, मेरी मानै ना तो मेरै तो यो रिश्ता पसंद कोनी। आगे तेरी सलाह है। सलाह के करेगी माँ, फिर सही है। तन्नै सही लागै है? जिबे कहूँ हूँ। अरे तेरा घर कुणबा में इसी बहू कोई ना आ री, कोई बढ़िया खानदान की ले आवांगे, इज्जतदार घरां की। के करेगा, सिर पर लत्ता वा गेर दी नै, हैं? और वो इसे इसे कपड़े पहर रही है, थारै कोई बहू देखी है? खानदान देखा ही मत है, उनके बारे में इसी इसी बात कहण लाग रही। अरे या बात भी ठीक है तुम, इसी बहू अपणे कुणबे में तो कोई आई कोनी है। तन्नै देखी थी, खूब सुथरी बतावै थी तैं। फिर मैं तन्नै न्यू ए बताऊं थी, मखा इसकी दोस्त है, मन्नै के बेरा तू रिश्ता जोड़ेगा उसके गेल। बात हो रही है, उसका बाबू आओगा। कद आओगा? आ जाएगा एक दो दिन में। ठीक सै भाई, बुला ले। कह्या तो मानना नहीं तन्नै मेरा, करणी आप आली। नाक ना मारया कर माँ किसी बात में भी। कोई ना मारदी फिर नाक, तेरी ए चालैगी तो दादा। ठीक सै, रोटी राटी बणा राखी है के? बणा राखी है, ल्याऊं? दो ही घाल ले फिर। ठीक सै। राम राम जी। राम राम जी। राम। राम राम। बैठ जा। बैठो। और ठीक हो ना जी? हाँ जी, ठीक ठाक। राम राम जी। राम राम जी। दिव्या कित है बेटा? दिव्या तैयार हो है। उन्नै कह दे चा चू बणा लेगी। ठीक सै माँ, कहूँ। ठीक सै, कह दे बेटा। ला माँ, बैठ जा। तू बैठ जा। मामा के सुथरा लागूंगा तेरै आगै बैठदा। बैठ जा। राम राम जी। राम राम बेटा, राम राम। और ठीक सो? हाँ। वो राजू कह था, वा नौकरी वाली बात बणी? रपिये खाण के चक्कर में था वो, किमे कोन था उड़ै। कौन सी नौकरी की बात करै है रे? ए माँ, तन्नै कोनी ज्ञान है नौकरी नाकरी के बारे में? हाँ भाई, मन्नै क्याहें का ज्ञान कोनी के, बाळक सूं मैं। लो जी, चाय ले लो। बताई कोनी करणा है। के बताऊं इन्नै करणा है? हमनै ज्ञान कोन्या जी, ज्यांतै ना बतांदा, बावळी हूँ मैं। न्यू के देखै है? एक बात सै जी, आपनै भी ज्ञान कोनी, बाळक किस तरह राख्या करै। आजकल और जमाना है, आराम तै बात करया करै बाळकां तै। हाँ, तन्नै ए सै ज्ञान घणा, पहले छोरा छोरी पसंद कर ले हैं अर फिर बाप मुंह ठा कै आ जा तेरे बरगा। आड्डे तो बोलो ना, बिना बुलाए कोनी आए, थारे छोरे नै बुलाए हैं। फिर छोरे नै बुलाए तो आडी बात करोगे के? वो जाम मन्नै राख्या है अक तेरे बाप नै? हमनै के आडी बात कर दी जी? सही कहूँ हूँ, मन्नै ज्ञान बांटै आड़ै आकै नै, अक बाळकां धोरै रहण का वो कोनी होंदा। माँ, जा, खड़ी हो ले, जा। कड़ै जाऊँ? भीतर चली जा, किमे काम कर ले, जा। तू ए तो सबे कन की जड़ है, ये तो दो आने के आदमी बात मारै आड़ै आण कै। बेशरम हो रहा है जमा। चाल बाबू, यार रिश्ता करण आए थे, बेइज्जती करवाण कोनी आए। या इब्बे कोनी डरदी, अर छोरी कुकर रह्या करेगी फिर। डट जा संदीप। के डट जा जी? थारी माँ कुकर बोलण लाग रही हमनै। तो इन्नै बेरा तो कोनी क्याहें का। ठीक सै। ज्ञान सिखा दियो, ठीक सै। ये जोड़े हाथ, हम चाल लें। मैं गलती मानू इनकी ओड़ तै। चल बाबू। कोई ना, तेरी माँ नै समझा लिए। होगी राजी इब? हाँ, राजी हूँ। और फेर बुलाइए, फेर बेइज्जती करूंगी। फेर बेइज्जती करूंगी। तू माँ नै क्यां खातर धमकावै है? तो किसकी गलती है? गलती तेरी है। माँ नै धमकावैगा, वो सुसरा बणेगा ना, वो अच्छा लागेगा। माँ किमे कोन्या इसके खातर इबे। मुश्किल तै बुलाए थे। क्यों बुलाए? क्यां खातर बुलाया अड़ै? क्या बात भाई, कमी थी तेरे में किमे? मन्नै जिब करणा ए छोरी गेल्या है, कमी के करेगी इसमें? ये तो धक्का हो गया फिर। कमी कोन्या ना, उन्नै दो पाठ पढ़ा के ल्यावै अर नू के नू बोलिए जाके, फिर जिस तरां सिखाओ ना, उ ढाल तोता की जुबान बोलै रै वे। सै उन्नै ज्ञान बोलण का, राजी हो रहा है सुसरा बणा के उसनै। थम कितना ही जोर ला लियो, ब्याह तो उसे छोरी गेल्या होगा मेरा। अरे तो उसे छोरी गैल कर ले, माँ भी राजी है, पर नू तो देख, कम तै कम तेरी माँ की इज्जत वे करें। तू खुद तो कोनी करता, ना उन्नै करण दे। करवाणी कोनी आंदी इसनै। ना, मन्नै कोनी करवाणी आंदी इज्जत। फिर तू आए बात बोलै है अर मेरै चंडी ना चढ़ाओ छोरे, बता दी है। थम जोर ला ल्यो, मैं उसे नै ले आऊंगा, ठीक सै? अर मन्नै ब्याह की जरूरत भी कोनी, लव मैरिज में माला घालूंगा अर ले आऊंगा अपणे। ठीक सै, तन्नै ही देखूंगी मैं, घाल तू माला उसकै। मेरा तलाकी। बात बताओ आप, उसनै घर नै ले आओगे, फिर माँ की इज्जत के रहेगी? माँ नै छोड़, थम थारी राख ल्यो, जै नू बोलोगे थारी भी उतर जाएगी अड़ै। रिश्तेदारी म्ह रहो, ढंग तै रह ल्यो। बस जी, आगी समझ में। दिव्या, चल बैग ठा ले। क्यां तै ठा ले बैग? जीऊं सूं इबै, मरी ना हूँ, इसका भरोसा कोनी थमैं। मैं बुला के ल्याया था भरोसा नै। तू क्यां नै बुला के ल्याया था? तन्नै जरूरत ए नी बाहण जीजा की। बहुत घणा बोलण लाग गया है छोरी के पीछे। नू तो शर्म कर ले, आखिर में मेरी बड़ी भाण है या। इसकै शर्म कोनी। हाँ, थारै ही शर्म सै बस। फिर इब के करके मानेगा? अक लेगा किमे? एक मारूंगी खैंच के नै। और किमे भी आवै है, एक मारूंगी, एक मारूंगी। बेटा, आवै तो बहुत कुछ सै। न्यू कहा करै, बोल्या कुत्ता तेरी शर्म तेरे धणी की। मत कहवै ना, इब दूसरी बोली बोलै है। बुलवा तो दूंगी। रजनी, खड़ी हो ले बेटा, रोटी खा ले। इस फोन में क्या आ रहा है सही सा? माँ, ऑनलाइन लहंगा देखूं थी। बाबू। आगे जा। आगे। क्या हो गया? म्हारी बेइज्जती कराण तै भेजे थे के उड़ै? बेइज्जती किसने कर दी बाबू, किसी बात करे है? बताइए रे। उसकी माँ नै कर दी, उसकी बेबे आ री थी, इसी इसी सुणाई है। आड़ा महाभारत हो गया था मैंने उल्टा। उल्टी म्हारे ती सुणाई है। न्यू बोली आड़ै आगे मुंह ठा ठा के नै, शर्म कोनी इनकै तो। टाबरां ती संस्कार कोनी दे रखे, प्यार के चोचला में पड़ के माँ बाप गेल गेल हो ले हैं। अरे बात सुन ले छोरी, ओड़े रिश्ता कोनी करां, नी पार नी पड़ेगी साबत उम्र, तन्ने दुखी रखेगी। पार पड़ण आली बात तो पाछे भाई, तू नू बता, बजरंग किमे कोनी बोल्या? वो तो बोल रहा था, पर बोलण तो कोनी दिया उसने, वो राक्षसणी खड़ी ओड़े। वा तो तन्ने मार करेगी बेटी। तो बाबू, एक बार बजरंग तै तो बात कर ल्यूं, के बात है? के बात करेगी, रह गया के? हाँ, तू सुणा, के सुणाओगी? बाळकां की जिंदगी का सवाल सै, थोड़ी हलीमी खींच ल्यो आप भी। जिंदगी का सवाल है जिद्दे कहवै हाँ, वा तो कसूती घटिया लुगाई है, बोलण ए कोनी देंदी किसे नै। कोई बात ना बाबू, तू रिश्ता करे ना करे, वो तेरी मर्जी है। मैं एक बार उससे बात कर ल्यूं परसों कॉलेज में जाके। ठीक सै बेटी, तू नहीं मानै, तेरे मन की और करके देख ले। जो ओड़े की बात थी हमने बता दी। ठीक सै बाबू। और जो तू फैसला करेगी वो हमने मंजूर सै। देखी, छोरी का बात सुणकै नै कती ए मुंह उतर गया। तू के सोचै है, छोरी मन्नै भुंडी लागै है? इसकी खुशी खातर ओड़े रिश्ता लेके गया था। माँ, इब तो 5-10 दिन दुखी पा ल्यांगे, फिर साबत उम्र दुखी पावांगे। ठीक है संदीप, वो माणस हळके हैं। जमा नीच सै बाबू, हळक्यां तै भी। ठीक सै जी, मैं चाय पाणी ल्याऊँ, बैठ जाओ। हाथ ठा, हाथ ठा। के करया तेरी माँ नै यो? बेइज्जती खातर बुलाया था मेरे पापा? यार, मन्नै थोड़ी कही मेरी माँ ताई, समझ में ना आवै तो के करूँ उसकै? जब तेरी घर में चालदी ए कोन्या, तो जरूरी है आशिकी के फार्म भरणे? तन्नै मेरा भरोसा कोनी के? भरोसा तेरे पे घणा ए था, फिर तू तोड़न लाग रहा रे। सारी बात नै भूल जा, अर मैं घर नै कह आया हूँ, आप ही शादी करांगे, ठीक सै? सोच लिए? सोच लिया घणा ए, सोच के नै कही है मन्नै, एक बार हंस के दिखाइए। चाल इब, गोलगप्पे खा। हंस के दिखा। बस। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। बस समस्या होगी जी उननै। क्यां तै? कह था कि यार, मेरी माँ कोनी मानदी। उन्नै वे रिश्तेदार आया था, मेरी बेबे और मैं भी चिंगड़ गए। तो इब के राह घाट घले इस बात का? राह घाट घल रहा है, मंदिर में ब्याह कर लेंगे, थारे घरक्यां नै भी कोनी बुलावां और म्हारे नै भी सरप्राइज दे देंगे। क्यों, मेरे घरक्यां नै मैं तो ल्याऊंगी। अरे, तम मन्नै टेंशन में बाड़गी और कोई बात कोनी। जब थारे घरके नहीं आऊंगे ना, तो मेरी माँ तै मैं न्यू कहण जोगा हो जाऊंगा, ना तो उनके घरके थे अर ना अपने। हमें मजबूरी में करणा पड़्या। फिर भी मेरे बाबू नै तो ल्याऊंगी। ब्याह की टाल कर दूं फिर? या कौन सी बात हुई? बात सुण, एकली आ जा, घणी स्याणी ना बणे। ठीक सै। ठीक सै कोनी, के टेम हो गया? 11:30। 1:30 बजे मंदिर में पाइए। ठीक है। ओके। ओ बाबा जी, भोली भाली शान का, तेरी शान पे कुर्बान, इस शान पे कुर्बान, तेरी शान पे कुर्बान, गाला जान का। नू क्या तो बैठे हो? बाबा जी। जो थोड़ी बहुत देर नहीं आवा रे, मैं तो बाबा ही बन जाऊंगा। मैं के कर दी, इसने वार करवा दी, इसका सिंगार ए पूरा कोनी होया। कदे बाळां कै डाई करी है, कदे बुरसट कै प्रेस करी है। इसकी जरूरत के थी राड़ लेण की? मन्नै ठा था किसे नै ल्याइए। मैं जानबूझ के ल्याई हूँ, इन्नै फोन पर सारी बात सुन ली, ओड़ै चिंगर गया, धरती में लोट गया, चालूंगा। दिल दीवाना पागल मेरा हो गया। ला, खाली थैली पकड़ ले। दिल दीवाना पागल मेरा हो गया। दिल फोटो खींच दे। खो गया तेरे प्यार में। हाथ तो ला ले। खो गया, दिल खो गया तेरे प्यार बस, में आजा। खो गया। थोड़ी कम बोली माँ, किमे कह तो। हाँ, टेप लगा दे मेरे मुंह के, बोलण ही ना दे। घर नै बड़ी कोनी हूँ। राम राम। राम राम भाई। कर ली होगी आप आली। मेरा तो कह्या मानना ही कोनी था। तन्नै तो माँ खुश होणा चाहिए, खर्चा भी कोनी लाग्या। तू खर्चा तै डरै था अक इज्जत तै? इज्जत के होती इसमें? सारी दुनिया करै है, कोई गलत काम करया हमनै? और के तन्नै सही करया है भाई यो? बोलण देंगे लोग आपां नै? ए माँ, शुभ काम में तो नाक ना मारया करै। सिर पै टेक दे तन्नै, ना टेकै, टेक दे तावळी ही। टेक रख्या है। हट ले, जाण दे भीतर नै। ए बहू, बाहर नै आ एक बै। के कहा है? बहू नै बुलाऊं हूँ, भेज दे बाहर। तू मन्नै बता दे, के कहा है, मैं बता दूंगा उसनै जाके नै। क्यों भाई, सारी बात तेरे ती बताणी जरूरी सै? आड़ै आ एक बार। के माँ? ले बेटी, मुँह दिखाई पजेब घालूं हूँ तेरै। अर यो मंगलसूत्र है, मेरै तो मेरी सासू नै घाल्या था, अर तेरै मैं घालूं हूँ। खानदानी है, संभाल कर राखिए। ठीक सै माँ। तू के देखै है? रजनी है, ए रजनी। के माँ? आजा घेर में चालांगे, डांगरां नै संभाल आवां, कोई स्यानी सुनी गेर आवांगे। माँ, मन्नै करणा तो कोनी आवै डांगरां का। हाँ बेबे, कई दिन हो गए इब तो, काम तो करणा पड़ेगा, मेरे तै के एकली तै हो सै। माँ, मन्नै कदे करया ही कोनी, तो इब के करूँगी? हाँ बेबे, काम तो करणा पड़ेगा, और के मूर्ति बणावां तेरी? फिर माँ, जिसा आवै काम उसा करण तो लाग री। बहू बेटी काम खातर ए ल्याई जा हैं। तो माँ, डांगरां में डांगर तो मेरे पै ना होया जा, रोटी सब्जी बनाणी है, वे बना के देण लाग री, देखिए। तो एक काम तैं कर ले माँ, एक या कर लेगी। अच्छा, सारा मैं ही कर ल्यूँ तो? तो पहले भी करया करती सारा तैं। हाँ भाई, मेरे के हाड गोडे सारी उम्र चाले जांगे? इसने के माँ तेरे हाड गोडे ब्रेक का पंजा दबा दिया, अर तेरे चालणे बंद हो जांगे ना, तो इन खोल्यां ने बेच भी देंगे। काम ना सिखाइए इसने, बेच दिए, टोटा ना हाथ घाले, नफा ना नी। उन्नै नू तो कोनी कहंदा, चली जा माँ के गेल, डांगरां ने संभाल आ। चली जागी थोड़े दिन में। क्यों, इब के हो रहा है इसका? अक इसने दीवार में चढ़वाओगा? चली जा, मैं तो नाटदा भी कोनी तो फिर। चाले, हो आगे ने। मैं ना जाऊं। बस ही। जितना घर का उतना बतेरा है। काम तो करे है अगली, नू धक्का तो गेले पड़ेगी, दिशा ही बुलवाओ तो इसने। मन्ने काले चाब रखे हैं भाई, जाणा तो पड़ेगा। सुणो हो, ये बूढ़ी ने टिका ले। के हो गया? बतेरी हो ली, 24 घंटे सिर पर चढ़ी रह है, और आज तो हद कर दी। के बात भी नुए गरम हो जा है। वो के पिया था लगन की कहने, माड़े बैठी बैठी फोन चलाऊं थी, मन्ने उसका फोन के दे दिया, सिर पर चढ़ गई, तू तो लंगवाड़िया ने बुलावे है, तू तो नू करे है, समझा ले इन्हें ढंग तै। तू नाड़ ने मारी जाइए, किमे करिए ना। कह दूंगा फिर। कह दूंगा नी, कह दे। नी जै इब की बार मेरे पर झूठा इल्जाम लगा दिया ने, मैं फांसी खा जाऊंगी। हांडिए फिर पै पै करदा। संदीप। राम राम। राम राम बेटा, ठीक सै के? हाँ। बैठ जा। रजनी ए, तेरा भाई आ रहा। आ गया रे? हाँ बेबे, आ गया। ठीक सै? मैं तो ठीक सूं। क्यों, चाह पानी बना दे? चाह पानी तो पाछे पीऊंगा मौसी, पहले जो बात करण आ रहा हूँ ना, वा करूंगा। न्यू बताओ जी, थारे ती नाटे थे ना, काम कोनी कराया, और ना इसने घर का कर रख्या, फिर भी तम इसने दुखी राखण लाग रे। भाई, इस घर में रहेगी ना, तो काम करना पड़ेगा, न्यू कितना होगा खाण ने? क्यों माँ, गोबर ठाणा ही काम है, और जितना काम है घर में वो तो करने लाग रही। मेरे पे तो को गोबर में गोबर होया जाने। घर का भी करके न्याल कर दे है तू। सारा तो करण लाग रही। हाँ। बता दिया जी, रिश्ता करण आए ने, जब भी इसके रंग ढंग देख लिए थे, अरे इब भी इसने कंट्रोल में कर लियो, अच्छी बात नहीं रहेगी। मेरे कहना सुन रे, घेटी में गूठा दिवा दे मेरे, बोलण ना दो, बाण भाई। या तो काम करे कोनी ठीक से। सुणन लाग रहा तू चुपचाप है, बोल नहीं सकता। तेरे में कमी है माँ, के सुणो? मेरे में तो सारी ये कमी है। तू जाम दिया, पाल दिया, पड़ोस दिया और इसका धड़ में दे दिया। मेरे में ये कमी है बेटा। एक तो जबान संभाल के बोल मौसी, ठीक से। एक तो ये हाथ लगा के बात ना करे, ना बता दूंगी। एक तो इस आंगली नीचे न कर ले, नहीं बुड़का भर लूंगा। बुड़का न्यूए भर लेगा, मारूंगी रापटा खैंच के ने। तेरा बाप का राज से और तू आया अकेले ना मेरे घर में। मैं तो आऊंगा मेरी बाण का घर, ठीक से, और तू चली जाइए, मैं न्यूए आऊंगा। ए माँ। इसने सीधी शिक्षा दे दे। क्या माँ? तेरा दिमाग खराब हो गया के? हो गया, पागल होगी मैं तो, पागलखाना में छोड़ आ। छोड़ आवांगे, डट जा थोड़े दिन। तन्ने माँ बेरा है कोनी, आए आदमी की इज्जत कुकर करया करें, सिर पर चढ़ गया आंधी इसका। जा, चा चू बना दे इस खातर। इसने ना कहिए, सिर पे बैठा ले बुआ ने तेरी ने। तो ये बतला लेगी माँ, इसका भाई आ रहा है। बतला लेगी। बैठ जा, आड़ै ना जा। एक दिन कंट्रोल में कर लियो जी, अच्छी बात नहीं रहेंगी। ना, तेरी भाण ना कर ले ना कंट्रोल में, या इसका धोरा बैठी शर्म कोनी आंदी? आड़े भाई बैठे, आड़े सासू हांडण लाग रही। फिर मेरे लोग धोरे बैठी होंगी। तो न्यू बैठेगी के? हम तो न्यू ही बैठा करां। म्हारा रिवाज कोनी या। म्हारे से। अरे यो कोनी सुनना, क्या है कर्म का? तो मता चाहो नू कोनी हो, नू दूर कुकर हो जाऊं इससे। ब्याह के कोनी ल्याया था इसने? इबे घर मरवा के धोरे ही बैठांगे, कट्ठे खावां भी के। हाँ बेटा, मैं तेरा बाबू का भाज का बड़ी थी, तू तो ब्याह के ल्याया इसने सात फेरे लेकर ने। बैठ जाओ दाऊं, रोटी और ल्या के दूं हूँ। दोनों, वो उसका मुंह में टूक दी और वो उसके। शर्म कोनी आती बेशर्मा ने। हाँ रजनी, उसने बाबू ने मन्ने कही थी ना, बेबे ओड़े तेरी पार पड़ा कोनी, घणी खतरा की बुड्ढी से, तेरे ती दिखा रखे होंगे दिन में तारे, तन्ने ना, ब्याह करूंगी तो बजरंग गेल ही करूंगी, बजरंग गेल ही करूंगी। फिर यो तो किमे कोनी कहंदा भाई? अरे यो तो कोनी कहंदा, वा तो कोनी टिकण देंदी ढूंढ में। 24 घंटे कुकर बर्दाश्त कर लेगी तू? भोंकी जागी, मेरा के लेगी? नु कुकर भोंकी जागी, इन्हें न्यारी गेर दो, आपे भींत तै टक्कर मार के मर जाएगी। तो न्यारी कित कर द्यां, एकला ए तो हूँ मैं। देश की माँ न्यारी बैठी है, ठीक सै, थारी कौन सी अलग कोनी बैठे, ना नया त्योहार लिकड़े। तू तेज ना बोले, देखिए चा कोनी आई इब ताईं, खड़ी हो जा। प्याओगी दूध के गिलास है, पाणी तो रोई जा है। हाँ, कित गई थी तू? लीले की बहू धोरै जा री थी। उड़ै के धक्के खाती? 3-4 घंटे हो गए तन्नै गई नै। किसे धोरै चले जाऊं तो धक्के खाणे हो हैं के? तो घर घर हांडण लागी, अच्छी बात सै ये। अर मेरे लत्ते क्यां तै ना धोए तन्नै, आप आपके धो लिए। तू धो ले, तेरे के हाथ टूट रहे हैं? मैं लत्ते धो लूंगी तो तेरा अचार घालूंगी, तू क्यां खातर आ री आड़ै? इस घर की बहू सूं, नौकरानी कोनी। अर ऊं भी मैं मेरे लोग लोग का काम करूंगी, मेरे भरोसे ना रहिए। वो तेरा लोग सै किसका? मेरा ए तो बेटा होगा। तेरा बेटा है, मेरा लोग सै, मैं तन्नै के जाणू? हाँ, तू पाछै तै ल्याई थी उसनै, फालतू बोलने की जरूरत ना है। फालतू तू भी ना बोले तो भतेरी होगी। के करेगी? तेरी घेटी में गूठा दे दूंगी। दे दिखा, हाथ लगा मेरे, मैं बताऊं के कर देगी? मैं सब किमे कर दूंगी, परे नै हो ले तू। तू किमे कोनी करेगी, अर तन्नै तो इब बताऊंगी, इब बुलाऊं मेरे बाप नै। आ तू जा ना आड़ै तै। डटी जा, तन्नै मैं बताऊंगी। बेलखणी तू, कड़ै पल्लै पड़ी थी म्हारै। मन्नै ठुआ दे, ल्या मैं गेर दूंगी नै। अरे रांड, तेरा कोनी भरै, फ्री की चाहिए तन्नै सब किमे। ठा के गेर लेवांगे, सानी काटणे काम आवेगी। बाबू, रजनी का फोन आया था। के कहती? उसकी सासू नै मारपीट करी उसके गेली। क्यां तै भाई, के बात होगी? बात का तो मन्नै बेरा कोनी बाबू, रजनी नू और कहवै थी, भाई झूठे इल्जाम लगावै है, उस्से की छुट्टी हो रही है के? स्याणा, नू तो पार कोनी पड़ै, आप जा के आओ छोरी धोरै। जाके तो आणा पड़ेगा। समझाई थी छोरी, उसकी सासू चंडाल सै। फेर इब तो उस घर में ब्याही गई वा, इब भी पाछै लागी रहेगी के वा? अरे बाबू, इब खींच के नी ल्यावांगे ना, दबा कोनी गी वा, नू सोचैगी वा, इनके घर के तो फद्दू आदमी है। जाके तो आणा ही पड़ेगा भाई, नू के छोरी पिटवाई जा है। बाबू, चालणा नी, इब्बे चाल, अगली रो रो की बावली हो ली। चाल भाई, तू के मानै है? चल। म्हारी छोरी घणी सुन्नी कोनी, लेर मुंह पै मार दो। कद मार दिए? कौन कहै तन्नै मार दिए उसकै? हमनै सारा बेरा है, बहू राखणा हंसी खेल कोनी। तो पिटण के काम करेगी ना, तो पिटाएगी। राम राम जी। हो री राम राम। थारे पै थारी माँ कोनी डाटी जांदी नै? क्यों? के तेरा बाबू आ रहा? माँ बाड़ कूदै है, माँ कोनी डाटी जांदी नै, थारली नै को समझाओ ना थम। म्हारली तो समझ रही सै। बाबू। ये बताए के कथिया? बाबू, जीणे तो कोन देंदी, 24 घंटे काम का डंडा राखै है, मेरे पै ना बणै काम। थारे भरोसे भेजी थी हमने। भरोसा तोड़ दिया रे बाबू इसने भी। फिर माँ बाप की कोई इज्जत कोनी के? आ किसे इसनै चाहवै है या? मैं कड़ै जांगी? या भी किसे की बेटी होगी। तो बेटी सै तो बेटी की ढाल राखण लाग री, इस तै बूझ तो ले। या बात पहला ए कही थी, म्हारी छोरी पै काम कोन बणै, फिर क्यों तंग कर रहे हो इसनै? फिर ना ये काम करेगी तो ले जा तेरी नै, आड़ै के काम सै इसका? ले जावांगे म्हारी नै, ठीक सै, फालतू कोनी, तेरी आंख्यां में ढीढ़ बणा दूंगा। अरे जा ना तू आगे नै, तेरे बरगे घणे देखूं सूं। देखण तै तरसेगी, बताऊं हूँ। चाल ले ना तू। चाले, इसे घर में छोड़नी भी कोनी। ओह, छोड़नी है, देखा कोनी तू सा। पहला समझाई थी तू, कोनी काम के ये। चल पड़ी। इब के रह गया? 2 मिनट बात करूँ जी मैं। चलो सुन। तन्नै नू कह, मैं प्यार कोन करदी तेरे तै, मोहब्बत करूँ हूँ, सब क्यां तै लड़ जाऊंगी। कित गई बात तेरी? सब क्यां तै बात हुई थी, तेरे तै लड़न की बात ना आई। तू तो बोले ही कोन तेरी माँ आगे। बोलूंगा। के आगे बोलेगा? मेरी बात सुन ले, जै बूढ़ी इस घर में रहेगी तो मैं कोन्या रहूं। फैसला इब की इब होना चाहिए। कोनी रहोगी, ठीक सै? तेरे बाबू और नै कह दे, मैं कोनी आंदी। सोच लिए। तेरे खातर मन्नै के कोन करया रै? सब किमे छोड़ सकूं तेरे खातर मैं। तो मैं भी सब किमे छोड़ के आई थी। ये बात तो फिर उल्टी है। बाबू, इब के रह गया? मारण रुक्का, आपां गेट के बाहर खड़े हाँ। रजनी। आगी बाबू। चाल न बेटी, क्यों वार करे है? बाबू, थम जाओ। हम जावां? माड़े रहूंगी। ए बावली, किसी बात करे है? या काले होठां आली तन्ने जीण कोनी देगी। भाई यो हाँ भरे है, इसने न्यारी कर देगा। छोरी, ठीक कह संदीप, ना इनकी बातां में आवे, मान जा इब भी। बाबू, मन्ने के बूढ़ी गेले रहना है, मन्ने तो इसके गेले रहना है, और ऊँ भी मन्ने इस पे पूरा भरोसा है। तू डरिए ना, किमे बात हो तो हमने बताइए। ठीक सै बाबू। घर तै ठुआ दूंगा कोई बुढ़ड़ी ना, बतेरी शर्म कर लिया बाबू। अरे नू ठीक कोनी ले जानी, एक मौका देना चाहिए। बढ़िया, ठीक सै। के बात, उदास क्यां तै बैठी है? टेंशन हो रही है मन्ने। माँ का फोन आया था। माँ का फोन आया था? के कह थी? कवे के थी, रोवे थी, भाभी तंग करे है। या तो दिखे थी, होणा ए था यो काम, बाकी अभी कर भी के सकां हां। श्याणा, मेरे कह्या तै माँ धोरे मिलण चालो ना। फेर बेइज्जती करके घर तै काढ देंगे, ब्याह तक में बुलाए कोनी आपां। कोई बात ना, ना बुलाए, मन्ने भी बेरा इस बात का, मन्ने के दुख कोनी, मेरे भाई ने ना मुँह फूक्या मेरा, लेकिन मैं मेरे भाई खातर कोनी जांदी, मेरी माँ खातर जाऊँ हूँ। चालो ना श्याणा। बावली, उड़े फेर जात उतरेगी, बेइज्जती होगी, मान जा मेरी बात। कोई बात ना श्याणा, इज्जत बेइज्जती तो बढ़ के होवे है रिश्ते। हाथ जोड़ूं थारे आगे, चालो, क्यों घबराओ हो इतनी? चाल तो फिर, ना मानदी तो। या बुढ़ड़ी अपनी हरकतां तै बाज तो ना आवे। क्यों? मेरे आगे तो ही बोलदी कोनी, अर पड़ोसियां के जा जा के चुगली करे है। राजेश की बहू आगे बेरा ना के के आड़े तेड़े लगावे थी। मन्ने तेरे तै नू कही थी रे, कोई ना कोई बहाना टोह, करांगे इसका इलाज। बहाना तो मन्ने टोह राख्या है, बस तू आ जा, आज इसका इलाज ए होगा। मैं भी तंग पा री हूँ। सुणे है? सुणे है के? के है? बोल तेरी माँ ने। माए। के हुआ? देख, सब्जी में जहर मिला राख्या है। हाँ भाई। जहर मिला दिया? हाँ। जहर किसने मिला दिया है? और तो घर में चौथा तो कोनी कोई। फिर मैं क्यां तै मिलाऊं थी बेबे, मेरा क्यों नाम ले है? माँ, क्यां तै मिलावे थी? और कौन मिलावेगा? तू तो मन्ने मारणा कोनी चाहंदा। ये तो मेरी के दुश्मन है तू, मैं मारूंगी तने, इस तै बढ़िया मैं नी पी लूंगी जहर। और के है तू? नू तो तेरे पे लिकड़ी कोनी। तू नू सोचे इसने मार के नै दूसरी ले आऊं, तेरी इच्छा पूरी ना हो। ये तू क्यां नै मरे थी? मन्ने मार देगी, अमर फल खा के आ री है तू तो। तै कोनी मरे, तै तो हमने मारेगी। मेरी बात सुन ले, बतेरी हो ली, कही थी ना तेरे ती। या कोनी जीण दे मन्ने, न्यू के देखा है? रजनी, किसी बात करण लाग रही बेटी तू? ए माँ, बतेरी हो ली। तू जा, लिकड़ जा इस घर तै बस। अरे मैं कड़े जांगी बेटा, कड़े ठिकाणा मन्ने बजरंगे। तू चाहे काले पाणी जा, फेर म्हारे घर तै लिकड़ ले। बेटा। खड़ी हो। खड़ी हो। पकड़ इसका हाथ पकड़। बाहर खड़ी। ना बेटा। मैं नू कहूँ खड़ी हो ले। ना ये बेटा। ड्रामे ना करे। किधर है यो तू? खड़ी हो। शर्म आई है तने? इसने शर्म आओगी, जहर दे दिया। अरे शर्म कर ले बेशरम, और बड़ी बात कहते हैं, तेरी जबान कोनी कटी के? कोई माँ अपणा बालकां नै जहर देगी के? देख ले, क्यों रहा? तू खा ले इसने, तन्ने बेरा पाट जागा। बेटी, मन्ने कोनी मिलाया जहर इसमें। क्याहें की कसम खुआ ले चाहे मेरे पे। और कोई बाहर का आके मिला ग्या? घर में तो आपां तीन रवां। भाई, इसने कह दी और तने विश्वास कर लिया। इतना ही भरोसा है के तने माँ पे? या माँ सै के? आपकी औलाद खाणा में जहर मिलाण लग रही। माँ कोनी या, डाकण सै डाकण है। किसी ने सच कही है, गंदी नाली का कीड़ा गंद में ही रहकर राजी है। दिव्या, तेरे घर तै आई है ना, और उल्टी उड़ै चली जा। बोलण दे माँ, आज तू चुप रह, मैं बोलूंगी। इसने सच्चाई का बेरा तो लागे। मैंने कह दी ना चुप रह, तेरे घरां चली जा, मेरे छोरा ती कहने की कोई जरूरत नहीं है। तेरा छोरा यो? हाँ, मेरा छोरा, चल। माँ, मन्ने बोलण दे तू। तू चुप हो जा। तेरी आंखां पे जो पट्टी बंध रही है ना, खोल ले इन्ने। मेरी बेटी है ना, तू जांदी रह आड़े तै, जा, चल। आज या बेटी तेरी बोल कर रहूगी। इसको तो शर्म लिहाज किमे सै नी। माँ, थप्पड़ तो तू एक के दो मार ले मेरे। यो जो तेरा लाल तन्ने बना रख्या ना, पलकां में पाल रख्या है। बेटा। सुन रे गंद, तू तो उस शराबी की औलाद है जिसने अपणे हाथां तै तेरी माँ मारी थी और खुद तो जेल में चला गया, और तू दर दर की ठोकर खावै और लोगां की। यो तो इस देवी का एहसान मान जो तन्ने अपने घर ने ले आई। ना बेटा, झूठ बोलै या, तू मेरा ही बेटा है। क्यों माँ, क्यों माँ माया में खूरी है तू? चुप रह, बहुत हो ली। आज यो राजा बना के छोड़ दिया ना, इसने बात आ रही है, के जाने तू माँ की कदर ने। बेटा, इसकी बात का बुरा ना मानिए, तू मेरा ही बेटा है। या तो जलखोरी सै, जले सै तेरे पे। ज्यांतै कहवै बेटा या, गलत कहवै या। माँ, क्यों इतनी नरम दिल की बन रही है? कोनी इन्ने कदर तेरी? और या दो दिन की छपर की, तेरे शर्म कोनी आई? तेरे माँ कोनी के? उसने कोई काट जा दे। चुप हो जा, तू तेरे घर चली जा, चली जा। मैं नू कोनी जाऊं, तू मेरी गैल चाल माँ, मैं तन्ने लेके जाऊंगी। ठीक सै बेटी, चल तेरे गेले चालूंगी मैं, मेरा बेटा भी नहीं मेरा राजी। चल। अब इनके में गलत तो नहीं करया है? लागे तो मन्ने भी ये गलत करया है, फिर ठीक सै पेंडा छूट गया। ना, जा जा भी पेंडा छुटा लेंगे ना, तो इस संसार में तो माँ की ममता खत्म हो जाएगी। कोई भी माँ अपना बेटा पे विश्वास नहीं करेगी रजनी। ठीक कहो आप, आपां ने पाप करया है, अर इब यो ही मौका है माँ की सेवा करके पश्चाताप करण का। चलो। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। ना बेटा, मैं किम्मे ना लेके गई थारा। माँ। माँ। गलती होगी म्हारे पे। माँ का दिल, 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 माँ का दिल। तम रह लो बेटा खुश, मैं बेबे धोरे चली जाऊंगी। थमने परेशान कोनी करूं मैं। तेरे बिना हम क्यूकर खुश रहांगे माँ? ना बेटी, मन्ने बहुत दुखी कर ली तू, बहुत ताने दे लिए तेरे ती। माँ, किसी बात करे? मैं भी नहीं चाहती कि मेरी बहू ने मैं दुखी करूं। सुख तै रहियो बेटा, बस मेरा आशीर्वाद थारे गेल। माँ। मन्ने जाण दे। हम तो रह सकां हां, फेर हमने न्यू बेरा है माँ की ममता के हो है। जब तू आड़े चली गई ने, तो तू सही कोनी रह, तू मरे जागी म्हारे बिना। अरे भाई, थम भी सुन लो, या सच्चाई है। अगर माँ ने काढ दोगे ने, तो थम तो सही रह लोगे। वा थारी माँ है ने, जै लिकड़गी, तो वा जिंदा नहीं बचेगी। माँ की ममता इसी हो है, वा रो रो के ने मरे जागी। बाकी थमने नाटक देख्या है, जो हमने दिखाया है माँ की ममता। भाई, अपनी माँ तै प्यार करो, उसकी सेवा करो, उसने दर दर मरण खातर ना भेजो भाई। घणा के कहना है, कुछ पिंकी कहना चाहो, आंसू भी आ रहे हैं, बता दे। मैं तो इतना ही कहना चाहूँ जी, जो माँ है ना, अपने बेटा ने प्यार दे है, तो बेटा ने भी माँ ती उतना ही प्यार देना चाहिए, ना कि उसका आदमी सिर पे हो तो उसने घर तै काढ देना चाहिए। घणी ए बहू इसी हैं जो सासुआं के धक्के मारे हैं, पर ना, गलत है यो। उनका भी माँ है, उनका भी बाप है, उनके भाई भाभी उनके धक्के मारेंगे तो उन्हें किसा का लगेगा? बस इतना ही कहना चाहूँगी और बाकी सर बताऊंगी। जय हरियाणा। जय भारत।